ला मैं सुना देता हूँ, ओखर बाद फिर आरती करबो। पूरा अंतरा तो नहीं गा सकूँ, लेकिन एक दो अंतरा जरूर आपको सुनाहूँ। आज ये पांचवा दिन है, पांचवा दिन कंटिन्यू। अभी तो टाइम हो जाथे, हो सकत हे आज हमर मन के भाग अच्छा होही बेटा मालिक, हमन 1 बजे तक के पहुंच जाबो घर। सुन भैया रे, सुन शांति, सुन भैया रे, सुन शांति, सुन भैया रे, सुन शांति। एक रहय माटी के दिया, एक रहय माटी के दिया, एक ठन रहय बाती। सुन भैया रे, सुन भैया रे, सुन साथी। रात के बेरा लाइट बंद हे, हल्का हल्का पानी गिरत हे, कुप अंधियार हे। मैं अकेला, मैं अकेला अपन घर म हंव। अचानक मोर घर म कोखरो बोले के आवाज आ जाथे, जीव म डर आ जाथे, हे भगवान, चारों मुड़ा अंधियार हे, घर म अकेला हंव, फइरका ल त लगा डरे हंव, लेकिन मोर घर म गोठियात कोन हे? कोनो दिखय नहीं। अचानक मोर नजर दिया अउ बाती कोती जाथे। माटी के दिया ह ना, बाती ल कहिथे, ए बाती। माटी के दिया बाती ल कहिथे, करम के खेल निराली। अइसे विधाता हमला गढ़े, थोकिन दे जिंदगानी। माटी के दिया बाती ल कहिथे, करम के खेल निराली। अइसे विधाता हमला गढ़े, थोकिन दे जिंदगानी। माटी के दिया ह बाती ल कहिथे, ए बाती, विधाता हमला अइसे गढ़े हे बाती, अइसे गढ़े हे, हमर जिंदगी ल थोकिन बना दे हे बाती, थोकिन। तेल खतम, खेल खतम, बिहनिया तैं कहाँ अउ मैं कहाँ बाती। पौवा के तो आदमी चिमनी बना देथे बाती, तोर मोर कहीं नहीं बने। जानथव? जानथव नहीं? पौवा के चिमनी बनाथे नहीं? हाँ, वो पौवा एक ठन चीज मैं अनुभव करेंव बेटा, पीथे तेखरो घर पाबे, अउ नहीं पिए तेखरो घर पाबे। टॉनिक के, दवाई के शीशी नहीं बनावय चिमनी, जब बनाही पौवच के चिमनी। सोचे वाले बात हे भाई। अउ भले आप मन ल हंसी आथे, लेकिन ए मन पौवा ल देखे कहिथे, अरे पौवा, जेन दिन ल मोर घर म आए, जेन दिन ल मोर घर म आए, तेन दिन ल मोर पुत्र परिवार धन संपत्ति। एखर सेती, एखर सेती तैं दूसर के घर म आगी लगाबे, त एक दिन तोरो तरुआ त बरही। माटी के दिया बाती ल कहिथे, करम के खेल निराली। अइसे विधाता हमला गढ़े, थोकिन दे जिंदगानी। माटी के दिया बाती ल कहिथे, करम के खेल निराली। अइसे विधाता हमला गढ़े, थोकिन दे जिंदगानी। रात बिताए हंसी खुशी से, रात बिताए हंसी खुशी से, बिछड़ गए पहाती। सुन भैया रे, सुन साथी, सुन भैया रे, सुन साथी, सुन भैया रे, सुन साथी, सुन भैया रे, सुन साथी। बोले सियावर रामचंद्र की जय। जय। बहुत बहुत धन्यवाद। आज एक